मुकेश भैया रहले हां जी सब ये के करावतनी कहे के बेटा बबुआ आज तो तीसिया के हतलवा ये है होई करहिया जररा अरे तो जैसे जरहिया बना रह बया हमार छोटी रे इहे लय रही हां जी आज के दुनिया ला लय बा कहेक बाका एगो भक्त माई के बोलावा तरन कवना भाषा में ना जी कहेक बाका अरे की कवने माँ से निमिया हरि हरवा भइल नदी अरे तो कवने माँ से मैया हमारी अरे दुआरवा ओइली रे नदी एक का बिरैया भाव में लेके चलक बना जी कहे के बाका अरे तो कवने माँ से निमिया हरि हरवा भइल नदी अरे कहा तरीका अन्ना तब जवाब दे तारी हां जी कहा तरीका चैत के महीना चलते बा तो चैत मास निमिया हरि हरवा भइले रे नदी अरे कहे के बाका चैत मास निमिया हरि हरवा भइले रे नदी चैते कुआरवा मैया दुआवा आइली रे चैते कुआरवा मैया दुआवा आइली रे नदी और कहे के बाका तो कैसे के शीतली बेअरिया बहे रे नदी यही में और कहे के बा तो कैसे के शीतली
खबरी